सारे गामां के मजाक देखण आळा म्हारी। राम राम बेबे। रोशनी। हाँ। सुणा बेबे। सुणाऊं। अरे बेबे, भतेरी तो कई दिन में आओगी, अपणा गाम जा रही है बेबे वा। हाँ। और सुण्या करो बेबे, और लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो और कमेंट करके बताइयो बेबे, किसे लग गई म्हारी बातचीत। रोशनी। हाँ बेबे। सुणा बे, कोई चुटकुला सुणा। चुटकुला सुणाऊं? हाँ। देख, न्यू कह दे सुनती, अक बे एक आधी तो बहू हो चाहे बेटी हो, हाँ। अक सारी नकम्मी है, हाँ। अच्छी भी बहुत सै। ए खूब। खूब है ना? हाँ। संस्कारी बेटी बहू बहुत सै। और वे नकम्मी भी भतेरी है सै। बेबे, दुनियादारी सै अब। सै नहीं तो होया है, हाँ। मिश्रण तो कदे तो हुंदा कदे है। तो हुंदा है। तो दो सासू बहू बैठी बेबे। अच्छा। और बाहर तै आ गया छोरा, न्यू बोला, म्हारी, न्यू उदास क्यां तै बैठी है? दो तीन बार बोला, म्हारी, बोलती क्यां तै नहीं, उदास क्यां तै बैठी है? हाँ। रे बेटा, तड़के लागी थी आ बहू लड़न, पैंडा ए कोन छोड़दी। बोला, के बात हुई? फिर वा भीतर तै बहू आई। अच्छा। बात के हुई? काम बूझ ल्यो, जब बतावै नी, फिर न्यू कह दे अपनी मर्जी का करे है। हाँ। वा भी तड़तड़ा के बोली, बोला, किमे बात भी होगी? छोरा बोला, हाँ। अब बात के हुई थी? मैं न्यू कहूँ तड़क्या की, अब आज आखिरी कनागत सै। अच्छा। ले लागी लुगी तेरा और काढ दूं। आए जिंदी सासुआं के तो कनागत काढ सै। हैं? तो इन जिंदियां नै सुथरी ढाळ रोटी पाणी दे दो बेबे, कनागत लग जावे। हैं? तो फिर तू न्यू बता रोशनी, गलत तो आप बोली। हैं? गलत तो आप बोली। आप बोली। हाँ, और फिर तू न्यू बता, और फिर वा तड़तड़ा के भी पड़े। फिर बेबे, राज है अगलियां का। हाँ, दे बेबे, यो तो राज गलत सै। सै ना गलत है। हाँ। हैं? और तो बेबे, माँ बाप तो न्यू भी नहीं कहंदे कि बेटी, सासू नै भी होणा सै। होणा है ना। तड़कै जिंदियां के जब उनकी बहू न्यू कहेगी कनागत काढां, हाँ। तो कितनी छो उन्हें इतनी काली आओगी, भाभी न्यू कहेंगी, अरे, मेरी माँ का पल में कनागत काढ दिया, के बात है, बाट देखो हो मरण की, हाँ। तो वा भी किसे की माँ होगी। हाँ भाई, तो वे जिंदी सासुआं के कनागत के लिकड़्या करे। ना, कोनी लिकड़्या करे। जिंदी की तो वे नुहान धुआन की बूझ लो, हाँ। कपड़े धो दो, वे टाइम पे चाह पाणी दे दो, हाँ। वो आता करे या, हैं? हाँ। अर वे बोल रहे हैं न्यू गलत है, और तो वे गलत बोलना माड़ी बात सै। माड़ी बात सै। हैं? और फिर देखी वे कई जमा संस्कारी बेटी की बताऊंगी तने। हाँ, बता बेबे। हैं? हाँ, तो बता, बेबे, राम राम से। एक गांव में बेबे, दो मियाँ बीबी थे। अच्छा। और ठीक गुजारा था वे जमा बढ़िया। अच्छा। उनका कई साल हो गए थे वे औलाद हुए। हाँ। कई साल पाछे राम ने बेटा दे दिया वे। अच्छा। होगी जमा मौज। हाँ। खूब बेबे लाड प्यार तै अपने बेटे ने पाल पोस कर वे पढ़ा दिया। दिना जांदे के लागे है। ना। पढ़ा दिया बेबे। पढ़ लिख कर इसी मालिक की दया हुई बेबे, तो अफसर लाग गया। अच्छा, हाँ? हाँ। तो अफसर लाग गया तो दोनों जने बतलाए। और हाँ। देख, इब तो अपना बेटा नौकरी भी लाग गया। हाँ। और कोई रिश्ता ले लिया। और हमने धन की चाहना नहीं, म्हारा सारा सौदा है। म्हारी तो कोई सी आ जा, जमा अच्छे घर की, भले माँ बापां की म्हारी सेवा कर दे, हमने तो ये बुढ़ापे में पाया छोरा। आए गए का आदर मान राख मान दे, राख दे और बेबे। म्हारी सेवा कर हाँ, दे। तो फिर बेबे ले लिया रिश्ता। बेबे इसे भले घर की बेटी आई। अच्छा। जमा न्यू। हाँ। 3-4 महीने होए थे बेबे, के सेवा करे सासू ससुरां की। ओ छोरा तो डगर जा ड्यूटी पे। अच्छा। और पाछे तो उन्हें नुहाना धुआना, टाइम पे बेबे खाना, चाह पानी देना। ओ छोरा आंदे बुझे, माँ किसी की सेवा हो रही है रे बेटा, जमा स्वर्ग में आ गए जिंदे, इसे भले घरां की आ गए, हम तो इसे चाहवां थे। हाँ। और इसे म्हारा आ गई। तो बेबे राम ने बोला दुख देंदे भी वार ना लांदा। ना, ये तो 1 मिनट भी को लावन बेबे। तो बेबे छोरा एक दिन ड्यूटी पर ता आवा था। अच्छा। बेबे राह में एक्सीडेंट में इसा हादसा होया, बे उन्हें तो माए नहीं कही बोड़ के। हाय माँ। इतनी काली होगी, पहाड़ टूट पड़ा उन पर। अरे, फिर के रह गया? फिर के रह गया बेबे, अपना रोवे पीटे सारे। तो तेरहमी होगी बेबे, तेरहमी तो पहले तो किसी का मुंह नहीं पाटदा। हाँ। तेरहमी नु बेबे उसके माँ बाबू भी आए, बोले, बेटी, इब तो क्यूकर गुजारा करेगी आड़े? हाँ, सही। और फिर बेबे हाथ, कुछ भी नहीं। फिर भी हाथ जोड़ के वो सासू ससुरे भी, बेटी, चाहे तू आड़े हम ब्याह देंगे तने बेटी मान के न। हाँ। और न्यून तो उसके माँ बाबू कहूँ। हाँ। तो वे बेबे ने बोली कि ना, मैं तो इस देहली पर रहूंगी, मैं तो बाहर कदम धरूंगा कोई ना। देख ले। फिर वह माँ बाबू बोले, कोई नहीं, बतौर का गा है, साल 6 महीना पाछा मान जाएगी। हाँ। हैं? फिर बोला, पापा, मैं चाल पड़ूंगी, मैं तो दो ही दिन खातिर जाऊंगी, मैं तो उल्टी आऊंगी, इनका तो रो रो के हाल हो रहा है। हाँ। इन्हें रोटी भी पो के दूंगी, मैं खुद भी खाऊंगी, जिसा मेरे पे बनेगा, इनके बेटे आले मैं सारे फर्ज निभाऊंगी। देख ले। वह जब लागी बे नाटन, फिर बे घणा भी काकी ताई या नागड़ पड़ोसणां ने सब ने समझाई। उस छोरी का तब एक नी पीस आई। देखा। न्यू कहवै ना, उनका के हाल है, मैं तो दूसरी जगह डगर जांगी और मैं सब कुछ भूल जांगी। उनका कोई बेटी भी नी, और बेटा राम ने प्यारा है, उनने कौन टूक पो के देगा, कौन की सेवा करेगा? हाँ। बेबे इतनी कामल छोरी और पढ़ी लिखी। तो वे बात नहीं मानी, नहीं मानी तो वे फिर घर क्यां का के जोर चाले था? हाँ, उनका के जोर चाले। अपने बेबे सांसरे उड़े आवे जावे, के सेवा करे सासू ससुरां की। हाँ। उनने बेबे हांसियां की भी बात कहवे, अर मैं थारा बेटा अर मैं बेटी। अर बेबे उनका जमा न्यू मन खुश राखे। अच्छा। टेम ते पहला खाना, चा पाणी, भी उनके कपड़े धोए धाए। तो बेबे 2-3 साल हो गए, उसके न्यू मन में आई, किसे ढब्बण ने दे दी शिक्षा या फोन फान के। अक बोल्या, बेबे, तू किसे का गोद ले ले बालक। हाँ, हैं? हाँ, थारा टाइम पास हो जाएगा। थारा टाइम पास हो जाएगा, बे थारा इसका, हाँ, सारा हो जाएगा। प्रॉपर्टी का भी वारिस हो जाएगा। तो बोली, बे मैं मेरे सासू ससुरा आगे बात चलाऊंगी। अच्छा। वो बोली, मम्मी पापा, तुम एक बात मान लियो मेरी, बेटी हमने तो तेरी एक नहीं मोड़ी। हाँ, सारी माना। तेरे ऊपर है दारमदार। बोले, हम एक लड़का ले लां गोद। हाँ। कद को अस्पताल में, अनाथ आश्रम में किते पा जा। हाँ। तो वे हांडे फिरे, 2-4 दिन में उन्हें एक अस्पताल में मिल गया। अच्छा। राम की रजा उसे दिन हुआ था, और वो पाल नहीं सके थे, उनका क्यों मजबूरी थी। हाँ, हो जाए बेबे। उनने बेहुंदा ए झोली में घला लिया। तो झोली में घला लिया, तो सासू ससुरा ने पहले न्यू कही, बेटी तेरे माँ बापां ने और बूझ ले। माँ बाप दाऊ राजी, हाँ। ये बेटी हम पीलिया देवांगे, सारे काम करांगे, हम द्योता ही बनावांगे अपना, हमारा द्योता होगा। हाँ। तो वे फिर माँ बाबू भी मान के लिया ये छोरा। वे आंदे अपना सब के मुस्से का था। हाँ। तो वे गाम में भी न्यू होगी, ये छोरा लिया, ये छोरा लिया, वे खूब गाजे और बाजे, गीत और बाकली, वे खूब एक महीने लोग न्यू रही वे डमाडम। हाँ। तो फिर वे वो छोरा भी पढ़ाया लिखाया। उन बुढ़ा बुढ़िया के बैठे बैठे दिना जांदे के लागे था। हाँ। वो भी नौकरी लाग गया। फिर वे, अच्छा। बोला, बेटा, उस बहू ने कही, बेटा, इब इसने शादी कर दे, हम भी सारे रंग चा देख लेंगे। और पड़ोसन के कहूँ? पड़ोसन ने कहूँ, आए, हाँ। ले आई सा छोरा, के बेरा नीच जात का से, के बेरा किसा से, किसा लिकड़ेगा। अर के बताऊं रोशनी, अब ले अपने पेट आले धोखा दे जा हैं। दूसरी बात है, जात पात पर कोई कदम उठाना ही नहीं चाहिए। के बिठावा है कोई और भी। उठाना भी नहीं चाहिए, सब बराबर है। हाँ, तो फिर के भगवान थोड़ी बनावे से। भगवान बनावे ये आपां ए सां, सबके बनाने वाले, यो जाट से, यो बामण से, यो नाई से, यो ना, सब, और सब ए बराबर है। सब माणस का काया सबका एक सी एक सी है। हैं? तो वे फिर वो भी ब्याह दिया, ब्याह दिया, वे उसके भी इसे लायक बहू आएगी, वो दादा दादिया के बैठे बैठे। हाँ। और वे फिर सब ने देखी, हमने तो इतनी कोई वो जो जोड़े अड़ोसन पड़ोसन, भाई धन म्हारा आ जाएगा, हाँ, बुढ़ा बुढ़ी मर जाएंगे, और या एकली के कर लेगी। बोले, इन्हें तो देखा तो पूरा खंबा गाड़ दिया, और इनके तो करम देख, छोरा लाग भी गया, इसी कामल बहू आएगी। अरे बेबे, उन बुढ़ा बुढ़िया का बैठे बैठे 9वें महीना राम ने पोता दे दिया। हाँ। तो बेबे वो तो इसे खेल और इसे रोवे, अके बेटी, तेरे बेटी, तो सब बेटी जामू। हाँ। और बेबे उनके ते के सेवा करी, के सेवा करी। तो बेबे संस्कारी बेटी बहुत घणी है। हाँ। जब वो उसे दिन उस घर में कदम उठावे ना, उनका ताला मूंदा ही। हाँ। वो साल 6 महीना में रो रो मर जाए, ना उनको टूक पो के देनिया था, ना उनको संभालनिया था। तो वे उस बहू ने तो ऐसा ससुरे का घर बसाया, कि सब, सबका बसाओ भगवान। हाँ। तो वे इसी इसी बेटी भी बन के रहो वे, हाँ, बन के रहो, जिनका नाम रोशन होवे। सारा गाम जमाया, सब। बेबे, सारी बुआ, बाण, सब बुलाई बेबे, जमा सब। हाँ। भारा जीमणा करया, भारा जीमणा करया, बेबे खूब दान करया। खूब। के घाटा था? ना के घाटा था। तो न्यू मान ले उसका बाप का या बाप का था। और बेबे फिर छोरा भी फिर एक्सीडेंट हो गया, हाँ। छोरे का मिल्या। हाँ। हैं? फिर बहू की पिलसण बंध गई, उन्हें नौकरी तो करी नहीं। हाँ। अक ना मैं मेरे सासू ससुरा की सेवा करूंगी, मैं नौकरी कोन मरूं, करूं, उसकी बेबे पिलसण बंध गई। रुपया घाटा नहीं था, नीत उनकी बढ़िया थी। इस वजह तो मालिक ने उनका ठीक बसना घसना बना दिया। सही बसा दिया, वे दोबारा उजाड़ के ने। खूब दान करया। खूब। हाँ, दान का करे से, दान आदर मान सबका राखो। तो बेबे इसी इसी बेटी बन करो बेटियो। हाँ, राम राम। राम राम बेबे।